आई भैया, सबसे नमस्ते बा, प्रणाम बा। हम अरविंद दीवाना। आई जोन भौजाई लोग आज यूट्यूब पर रील, फेसबुक पर रील बनाए बनाए डालत हई। देखो कैसे बा, एक दो लाइन बोले के मन कही आज आप सभी के बीच में। आप अच्छा लगे तो आशीर्वाद देहो, अगर बेकार लगे तो गारी देहो, ठीक बा। आइए सुनिए भैया। अरे रील बनावे घर के मेहरिया, रील बनावे घर के मेहरिया, तो पल चीज देखावे जमाना बदल गईल, जमाना बदल गईल। रील बनावे घर के मेहरिया, रील बनावे घर के मेहरिया, तो पल चीज देखावे जमाना बदल गईल, जमाना बदल गईल। सोशल मीडिया पे कोई के रिक्वेस्ट फ्रेंड बनावे, सोशल मीडिया पे कोई के रिक्वेस्ट फ्रेंड बनावे। केहू बोले वो के भैया, तुरत वे गरिया में जमाना बदल गईल, जमाना बदल गईल। रील बनावे घर के मेहरिया, रील बनावे घर के मेहरिया, तो पल चीज देखावे जमाना बदल गईल, जमाना बदल गईल। और आई भैया देखी और का कहा था जब घर वाले बोलत तो, सास ससुर के आखी आखी देखावे हो देखावे, सास ससुर के आखी आखी देखावे हो देखावे। देवरा के यार खूब गरिया में, देवरा के यार खूब गरिया में, भतरप हुकुम चलावे जमाना बदल गईल, जमाना बदल गईल। रील बनावे घर के मेहरिया, रील बनावे घर के मेहरिया, तो पल चीज देखावे जमाना बदल गईल, जमाना बदल गईल। फोनवा से